भी कुछ कबाड़ में देण का हो तो। चीजां नै ले तो जा हैं, देण का नाम नहीं। ईब दूंगी, तड़कै दूंगी, परसूं दूंगी। पूरा हो। इस कबाड़ नै भी दे दो। नू तो देख लो, कम तै कम इस सारा नै कबाड़ी तै दे दोगे तो जगह लिकड़ आओगी। सही कहा बेबे, वो बिटोड़ा भी लुगाइयां नै ठा लिया, इस कबाड़ नै देकै, अर एक दिन उन गोस्यां नै ढो द्यां आड़ै, अर आड़ै अपणा टीन तळा ला द्यां, कम तै कम खराब तो ना होंगे। अरे चटाई गेर देंगे फिर। और के? अर माँ, एक बात और कहूँ थी, वो देवर आ जाया करे एक दो दिन का गैप करके नै, अर इब के तो 5-6 दिन लिकड़ गए, वे आए कोन्या करणा है। वे या टेंशन मन्नै हो रही है, पर तन्नै मेरे तै बूझ ली, मैं किसे नै कह ना सकती। तेरे बाप नै कहूँ तो वो न्यू कह दे है, मन्नै ना बेरा, हांडण दे किते हांडै है उड़ै। बाबू नै तो न्यू कह के अपणा गैला छुड़वा लिया, फिर वा बात सै, बाळकां की टेंशन तो माँ नै घणी होया करै। बेबे, माँ नै हो है, ये बेटी हो तो मैं ध्यान राख ल्यूं। क्यों, माँ नै बेटी के एक सुभाव का बेरा हो है, अक इब इसके दिमाग में के चाल रहा है। पर माँ बाहर ना जा सकती, बाहर का बेरा तो तेरे बाबू नै पाड़ना पड़ेगा। और बेटे का ख्याल ना हमेशा बाप ए राख्या करै। पर माँ, देवर भी तो काम खातर ही जावै ना, कदे पढ़ाई खातर या कदे किसे काम खातर भी, फ्री फंड में तो वे कदे भी ना जाते। मन्नै तो कोई साची बोल के जाणता कोन्या बेबे, मन्नै तो किम्मे नहीं ला रे, मन्नै तो म्हैसां में काटड़ा ला रे हैं। बोले मैं इनकी भैंस नै पोसा दूं और ये मन्नै ठाण में मूतण दे, मेरा तो वो हाल कर राख्या है। ऐसी बात ना करो माँ। और कोई बूझता है कोन्या वरण, वो बेटा मन्नै बता के जा है? पहला तो एक आधी बै न्यू भी कह जाया करता, अक माँ मैं 2 दिन में आ जाऊंगा, 2 दिन छोड़ के तीसरा दिन आ भी जाया करता। इब तन्नै बेरा है, एक हफ्ता हो गया पूरा, और उसका ना फोन और ना उसका हूँ, के चिंता ना होती वरण? तो मैं आपनै न्यू तो कहूँ हूँ, एक बार आप ही फोन करके देख लो, मेरा नंबर तो ठाते कोनी। बेबे कर ल्यूंगी, मेरे हाथ में जो है वो कर ल्यूंगी। चलो तो। मन्नै तो उस तै दीपक तै भी कही थी, मखा बेटा, ए भाई उसका ध्यान राख्या कर थोड़ा, या ए उम्र हो है, या ए उम्र हो है बाळक नै डांटण की। जै इस उम्र में बिगड़ गया ना, फिर जिंदगी भर सुधर भी नहीं सकता है। फिर माँ भी कदे काम की कह के जा अर कदे किसे बात की। सच तो थारली बात सै, बेरा तो कोनी पूरा। फिर जो कह के जा, उस पर विश्वास तो करना पड़ेगा ना, कुछ कर थोड़ी सकां आपां। सही बात है माँ। लेट हो जावां बिन काम नै। सवेरे 4 बजे खड़े हो लिया, हाँ, डांगरां काम करां कदे किमे। के हो गया? तै भी लो। मार, मेरा एक खोलियो तौलिया। के कर दी? मैं या बात कहूँ थी। हाँ। ध्यान दे लो सोमू पे, कित जा रहा है, कितना जा रहा है। एक बार फोन करके, फोन छोड़ो ना, थम चले जाओ ना गाड़ी लेके, देख आओ एक बार वो है कित। छोरा तो घर का राजा हो रहा सै, जमा ए शर्म कोनी आंदी उसनै। हर आदमी जाया करै, घर नै बता के जावै, कम तै कम भाई उठै जा के आऊँ सूं, उठै जाऊँ हूँ। अर ना तो माँ तै बता के जा, ना बाबू तै। अरे म्हारे तै बताणा के लागै था उसका, ना थारे तै बतावै रे। बात करो हो, वो घर तै बाहर किते जागा तो उसके भाई नै अर बाप नै बेरा होणा चाहिए ना। माँ भी मन्नै आके या बात कहेगी कि वो किसे तै बता के ना जाता। तो ठीक सै ना, ना बता के जाते तो थारा फर्ज तो है, अपणा फर्ज तो पूरा करो, कम तै कम जाके ढूंढो तो सही। 5 दिन थोड़े कोनी होते बाळक खातर। काम धंधा छोड़ के ना उसकै गैल लाग लिया। हाँ, क्यों राजा साहब तो उसमें रहे ना, काम धंधे में बिजी रहे हैं, वो टोह के ल्याणा पड़ेगा भाई, काम धंधा इतना ना करया कर, घर नै रह्या कर, खाली पढ़ाई पढ़ाई छोड़ राखी भाई साहब के ऊपर, वा भी ढंग तै कोनी होंदी उस पर। मेरी बात सुणो, चिंगरण की जरूरत कोनी, क्यों गाम कट्ठा करो हो? अगर वो ना आया 5-6 दिन तक, तो जाके एक बार तो टोहो, एक बार तो बड़ा भाई होण का फर्ज पूरा करो। मैं जाके आऊँ सूं, वो राज रूज और सै उनकै धोरै पड़्या रहा करै, उधर जाके देख के आऊंगा, ठीक सै? जा, मोटरसाइकिल चाबी ल्या दे। किसी लुगाई सै, टेंशन ले राखेगी और पता सामान भी को ल्या के देना। इसका क्या हो गया? कई बार किधर है ना। माँ। आ गई। मन्नै किमे कहणा था तेरे तै। पाछै कहिए, पहले मेरी बात सुण। यो मंगलसूत्र, ये चूड़ी, या गुट्ठी, ये मांग भर री, बिंदी ला री, के साबित करणा चाहवै है? कुंवारी छोरी ना लाग रही ये। माँ, मन्नै तेरे तै बताई थी ना, मैं एक छोरा तै प्यार करूँ हूँ, उस तै शादी करना चाहूँ हूँ। तो छोरा तै प्यार करया करदी ना तू, उसकै गेल्या ब्याह करांगे जिब्बे तो यो सिस्टम तेरा यो अच्छा लगेगा। शांत हो जा, ब्याह मन्नै कर लिया। हैं? हाँ, तन्नै कोई जवाब भी ना दिया, अक बेटी करांगे, अक ना करां, ठीक सै, गलत सै। अरे मेरी बात सुन, इतनी चिंता मान की जरूरत नहीं। चिंता क्यां तै कोनी करूं? जै तू प्यार करे थी उसतै, तो मेरे तै मिलवावै रे, मैं आपे कर दूं रे, तू आपे आप उधर ही होगी। तो इब मिलवा दूंगी, इब के वार होगी। अगला का घर बार खानदान देख्या सै, के करे सै वो, के कमावे सै, के उसका परिवार सै। परिवार की चिंता ना करे माँ, परिवार जम्मा बढ़िया है। अर इब तन्ने मेरी भी टेंशन लेने की जरूरत कोन्या, अर तेरी भी। मतलब? मतलब यो, घर की चिंता ना करिए, खर्चा पाणी मैं आपे संभाल लूंगी। खर्चा पाणी तू संभाल लेगी, तन्ने बेरा घर में कितने खर्चे सैं? हाँ, बेरा है, आखिर ब्याह कर लिया मन्ने, इब तो मैं समझदार होगी, खर्चा का सारा बेरा है। हाँ, ब्याह करे पाछे घणे खर्चे हो जाए हैं, छोरी के नहीं, छोरी की माँ के भी। हाँ, तो फिर क्यों चिंता कर रही है, खर्चा आपे उठ जाएगा। बेटी, मन्ने खर्चा ना चाहिए, मन्ने चाहिए मेरी बेटी का सुख। न्यू कहा करे, जिसका बेटा बेटी सुखी, उसका जन्म सुखी। और खास करके बेटी सुखी हो ना, जब बे माँ बाप सुखी होया करे। और तीसरे दिन पंचायत खड़ी रहेगी, तो वो माँ बाप जिंदा ही मर जाए है। मैं बहुत खुश रहूंगी माँ, मन्ने मेरा प्यार के साथ शादी करी है। तू क्यों चिंता करण लाग रही है? तन्ने समझाण लाग रही मैं, कितनी बार होगी। ठीक सै बेटी, जै या बात सै तो, जै घर में सुख लिख्या होगा तो उस घर में हो जाएगा, और जै दुख लिख्या हो तो चाहे मैं किसा ही साहूकार के ब्याह दूँ, घर वो कोनी हुंदा जिसके शीशे लाग रहे हो। घर वो हो सै जिसमें प्यार तै पूरा परिवार एक जगह बैठ के खाणा खावे। तो एक जगह बैठ के ही खाणा खावे। समझ गई मैं मेरी माँ। इब आ जा, किमे खा ल्यां, मैं तेरी बाट में सूं। किधर रखा गैस पे? आजा गैस पे तेरी खातर। गैस पे कोनी, वो बल जाएगा। ले आ गया अपना घर भी। हाँ, यो ही, यो रहा। और के? उतर। सोमड़? हाँ भाई। यो के करके ले आ रहा है? के करके ले आऊं भाभी? ब्याह कर ले आए हम दोनों। भाभी? हाँ भाभी, मेरी पाँच नू ब्याह करके ले आया करें? तो ब्याह तो नुए होया करे भाभी, और कुकर होया तो घर क्यां ने बताना जरूरी ना होंदा? आ गए तो घर ने, इब बता देंगे। घर ने तो आ गया, यो करया के है? एक बार घर ने जिक्रा तो कर देंदा पहली। हरून हो। जिक्रा के बात है? तेरे बडले मर लिए के? हैं? बाबू भी जीवा है, भाई भी जीवा है। तो भाई फिर के दिक्कत होगी? आ गया इब घर ने, बता दूंगा सब ते। अरे भाई, कम से कम हमने बतावे रे, तो हम घर अगले के जाके देख के आवां रे के घर सै, किसा कुणबा सै, कौन सही है, कौन नहीं। पर तै तू भी ब्याह कर लिया है, आपकी मर्जी चलाण लग रहा तू। के कही, कौन सै अर कौन नहीं? हे मेरे पति, मैं इनकी पत्नी, यानी कि छोटे भाई की वाइफ। अरे भाई, मन्ने बेरा है, घणा ज्ञान ना बांटे। अरे भाई, उन माँ बाप का तो ख्याल करदा। हाँ? के है? बाबू, के है, देखी जाइए। माँ, यो के सांग करवा दिया है, तेरे लाल ने देख, माला घाली ल्याण लाग रहा। बाबू, एक बात था भाई, छो मारे बले बताई कोनी, बता देंदा तो भी ब्याह होना था। माँ, इब कर लिया तो के हुआ? बाद में पहले अरे ब्याह उसके, अरे, तन्ने शर्म कोनी आई? म्हारी नाक कटवाण लाग रहा। तू एक बात बता। हैं? बाबू। तू जाए तो 6 दिन, 7 दिन में आया है, हैं? फोन नहीं ठा सके था? फोन के ठांदा, इब आ गया, इब के थमने मेरी आरती तार ली, आंदे लाग गया बाबू। आरती कौन? अरे आरती सुन ले, इसने जड़ ते ल्या ने उड़े छोड़्या, कौन सै, कड़े की सै? कड़े के बेरा? ब्याह हो रहा बाबू, कित्ते ना जा रही है। अरे या जागी तो गैल मैं जाऊंगा। कोने सोची, थम सोचण लाग रहे हो इब। अर थम क्यों सुणन लाग रहे हो इतनी? रीति रिवाज ते ब्याह होया है ना। ओहो। अरे वो तो दोनों यो रीति रिवाज ते ब्याह होया है, रीति रिवाज ते ब्याह, रीति रिवाज ते वो ब्याह हो के बरात जाड़ ते, हैं? बाबू खंडवा बांध के जा। अरे वो रीति रिवाज फेरे हो। फेरे ले, सात वचन भेज दे रे बाबू ने भेज दे, मैं जान की टाल कर दूं, थम ब्याह लेइयो। बोलण का कोई फायदा नहीं। इतना आ जाओ। अरे लाडा का यो फायदा ठाया कितने दुश्मन है। देख ले। मेरी बात सुनो, इसने जो करना था वो कर दिया। इब तुम गाल में भी अपनी माटी क्यों कुटवाण लाग रहे हो? अरे कम ते कम तुम तो डट जाओ, जो किमे कहना है भीतर जाके कह लियो। भीतां के भी कान हो हैं, तुम तो गाल में रेड़ पीटण लाग रहे हो अपनी र। देख लियो, लोग खड़े खड़े देखण लाग रहे क्यूकर गेट खोल खोल के। अरे लोग तो तमाशा देखेंगे, तेरा लाल ने काम ऐसा करया सै। मेरा लाल क्यों? एकली का है? अरे मेरे भाई ने कर दिया, पर यो अड्डा ते लेके अड़ तई वो माला घाल के लिया, जिब कोन दिखा के, इब गली में दिखेगा सबने। बेरा तो पटेगा माँ। आज कितने एक दिन लको लेगी? पट रहा है बेरा, चले। भीतर आ जा। चल। सारी ढाणी में थू थू करवाओगा यो। इब कर लियो। चुप हो जा जाके। गेट के भीतर। हैं? फांसी तोड़ दो उसने। नू बेरा ना किस घराने की छोरी सै, किस बिरादरी की सै, नू बेरा है कोनी। मेरा जी में तो सै फांसी तोड़ दूं उसने। काम तो इसे कर राखे सै। तोड़ता है ना, तो बहुत पहले तोड़ लिए, आज की ना रोंती। अब छोरे पर ध्यान दे ले, छोरे पर ध्यान दे। कुकर क्या तो उछला है? हाय मेरे, तो हाय मन्ने के बेरा, इसे काम करेगा। हाँ, हैं? बेरा पट गया ना। बालक हांडे फिरया करे है, मका भाई, कोई बात कोनी। माँ। लिया, हांड लिया। उसका पुंजड़ का बंध्या रह के आदमी एक जणा। अकेले भाई, म्हारा बालक के करे है? फर्ज होया करे, बेटे ने म्हारे गेली कोनी निभाया फर्ज, हमने कोनी करया यो काम। थारे तो जितना मेरे बस का तो सै कोन्या। अरे एक बार चाल पड़ो भीतर। खरा माटी करवा दी। खुशबू तो बहुत सोहनी आवे। हाँ, तू अड़ा खुशबू लेंदी रह, अड़ा देख नाश हो रहा घर में। के हो गया? तने बेरा ही कोनी, अड़ा सोमण गया, तने ना दिख्या? गया तो है भीतर, फिर मैं सोची ले ठीक सै देवर आ गया घर ने। ये उसके खातिर एकला ही दिख्या के तने? हाँ। वो देवरानी ले आया, तू अड़ा फूल सूंघी जा। किसी बात करे सुनीता, दुरानी ले आया। दुरानी आवेगी ना, उस दिन सारा गाम ने बेरा लाग जाएगा, समझी? ढोल ढमाके सारी चीज बाजेंगी। कुछ बढ़ तो ना गया तेरे दिमाग में? पी ली के सबेरे सबेरे? बेबे, ढोल तो बाजे हैं, पर बिना खुड़का के। देवरानी आ गई और गाम ने भी बेरा लाग रहा है। सै जिठानी, पर देवरानी की ढाल भीतर बड़ी रह है, बाहर भी लिकड़ के देख लिया कर के होण लाग रहा है। वो जुलूस काढण लाग रही माँ बाबू की। हाँ ये सुनीता, नू बहू ल्याया के पार पड़े है। मैं तो इतनी टेंशन करूँ थी, देवर घर ने कोनी आया, 5 दिन हो गए, 6 दिन हो गए, 7 दिन हो गए। तो वो बहू लेने जा रहा था के, कम से कम बता तो देता, मुंह माथा फूक दे रहा। रुक, बताना तो दूर की बात है, उसके चाल चलन भी मन्ने तो बढ़िया ना लागते। उसका हाथ पकड़ के भीतर ले आई, माँ बाबू को तो स्यामी हो रही थी। जब इब्बे पहली घर में बड़न ते पहली इतनी स्यामी बोलण लाग रही है, तो इब आगे के करेगी वा? घर ते बाहर काढेगी सारयां ने। अपना तो कुणबो मानती इसी बहू कोनी आई है, इतनी बोलण वाली, सासू ससुरा का आगे बदतमीजी करण वाली। पैंट शर्ट पहर के आ रही है महारानी, सर पर चुन्नी भी कोन्या, गल में माला घाल के इस तरह आण लाग रही है। फिर मेरा ध्यान कित था, वा भीतर गई है तो? मन्ने के बेरा कित रह तेरा ध्यान है, घर में ध्यान टिका ले और देख ले एक बार। देख। मुंह दिखाई तो घाल दे कम से कम, सै तो देवरानी ही। हाँ, हाँ, 3-4 दिन में आ लूँगा मैं। हाँ, इब तो खैर टाइम सा कोनी। देख लियो सारे, जिस तरह भी बने उससे ढाल कर लियो, मैं साथ सूं थारे। ठीक। हाँ, हाँ, बता दियो, मैं रपी घेर दूंगा। करो हूँ। के मतलब है यो? के मतलब है? बता। मैं तेरे तै पूछूं सूं, अरे तन्ने शर्म कोनी आई के? तन्ने आई शर्म? मन्ने तन्ने आई शर्म? मन्ने क्या की शर्म? एक पल में भुला दी। तन्ने आई शर्म? एकली न छोड़ के आ गया। एकली। तन्ने आई शर्म? ब्याह कर लिया और खुशी खुशी रहण लाग रहा है। एक बार भी सोची मेरा बारा में? के कहण लाग रही तू? मैं छोड़या था? अरे मेरे घर क्यां के ऊपर छोड़ी है तू, और छोड़ी भी कोन थी, क्योंकि तेरे घर के भी इसे माने थे और मेरे घर के तो कतई साफ नाट गए थे। अर इब या मेरे गेली ब्याही आ रही सै, जे इसने ढंग ते नहीं रखूंगा, इसके गेली प्यार ते नहीं बोलूंगा, फिर किस ते बोलूंगा, हैं? अर मन्ने जो करया वो करया, तन्ने यो के करया? यो बालक, बालक फंसा लिया तन्ने, हैं? के चक्कर सै तेरा, नू तो बता दे। और कितने झूठ बोलेगा मन्ने गलत साबित करण खातर? अर रही बात ब्याह करण की, तो वो मन्ने तेरे खातर करया है। मन्ने कोई मतलब कोन्या सोमू तै। मन्ने ना उसतै रिश्ता बनाणा, ना मन्ने वो पति मान्या। पति उस्से दिन तू मान लिया था, जिस दिन तेरे तै प्यार करया था, पर तन्ने मेरा प्यार की कदे कदर ना करी। पागल हो रही है। फिर कोशिश भी करी मन्ने कि मैं तेरे बिना रह जाऊं, रहना सीख लूं, जिंदगी में आगे बढ़ जाऊं, पर कोनी होया यार मेरे पे। मन्ने वे सारी चीज याद आवे थी, वे सारे वादे याद आवे थे जो तन्ने मेरी गैल करे थे। तू बता। इब मेरा ब्याह हो गया, मेरी गेली कोई और सै, और मैं उसने धोखा कुकर दे दूं? अच्छा, तू मन्ने धोखा दे सके है, उसने नहीं, जबकि तेरी जिंदगी में पहले मैं आई थी। मानू हूँ कि मेरी जिंदगी में पहले तू आई थी, पर वा मेरे घर के की मर्जी तै आई है, ठीक सै? तो मैं कुकर कॉम्प्रोमाइज कर लूँ उसतै। अर फिलहाल तू, तेरा धणी सोमड़ है, मैं ना हूँ। या बात प्यार करण तै पहला सोचणी थी, शादी करण तै पहला सोचणी थी। जब मेरी जिंदगी बर्बाद हो ली, जब तेरे याद आवे है अक मेरा परिवार है, मेरी बहू है, घर के की मर्जी पहला ना दिखी। मैं पहले बताऊं तन्ने, कोई अड़े इसा बखेड़ा मत खड़ा करे जिस तै मेरा घर उजड़ जा। अर सोमड़ का तो तन्ने उजाड़ ए दिया, अर के कसूर करया था उस बालक ने, जो तू उसने फंसा के, अर इस घर में उसकी सीढ़ी बना के इस घर में चढ़ी है तू, हैं? अरे वाह, के रह गया फिर फर्क तेरे में? तू जो भी तन्ने करया। छोरियां बरगी है फिर। हाँ, जिस तरह तू सब छोरां बरगा है, लेकिन वे छोड़ के चले जा हैं, छोरी तड़पती रह जा है, लेकिन मैं उनमें कोन्या, छोड़ूं कोन्या मैं तन्ने। रहवेगा तो सिर्फ मेरा, ना फिर किसे का नहीं। ये मन के पुलाव है, मत पकावे। घर में आ गई ना, आगे आगे देख होवेगा के। तू के करण आई अड़ै? वो मैं तो थमने देखूं थी, पर इन बातों छोड़ो, या ऊपर के करे थी? और थम अड़े इस धोरै? अरे, कित धोरै था? तन्ने कित देख लिया धोरै? तो ऊपर थी ना या, तो थम दोनों एकले थे, ऊपर के करण लाग रहे थे? सोमड़ खड़्या था अड़ै कई देर पहली, तो उसके चक्कर में आगी, सोमड़ गया अड़ै तै। अर या बस आगी, अर देख के उल्टी जाण लाग रही थी, इतने तू आगी। पर एक चीज कहना चाहूँ स्याणी, देख, इसका है ना घणा ध्यान राखिए, इस पर घणा फोकस राखिए, क्योंकि सोमड़ अपणा भोळा। अर या इसके लक्षण देखे मन्ने 13 ताली लागे है, कदे मेरे भाई के गेली कोई अनहोनी हो जा। किसी बावली बात करण लाग रहे हो, क्यों हो जाएगी अनहोनी? इस बात की टेंशन ना थम छोड़ दो, अपना आप संभाल लेंगे मैं और आरजू जीजी, ठीक सै? अर या तो के इस बरगी बतेरी चरा राखी हमने, या न्यू सोचा कि घर में आके मैं धोखेबाज बन जाऊंगी, अड़ा धोखा करके चली जाऊंगी, लूट पीट के चली जाऊंगी, बहम है इसका सब तै बड़ा। देख स्याणी, मन्ने तो तेरे पे यकीन है, तेरा ही सहारा है। अर कदे देख मेरे भाई के कदे किमे कर ना दे यार, किमे हो जाए। क्यों कर देगी? सारे परिवार अड़ा रहे रे, न्यू क्यूकर कर देगी सारां के बीच में? अर मन्ने लाग भी इसी है, कदे किसे पे इल्जाम नहीं घाल दे या। हाँ, घाल देगी फिर तो, या ही रह गया इल्जाम घालण आली। या अपना आप ने न्यू देखेगी, मैं 420 और मैं स्याणी हूँ, तो इस तै बाध स्याणी हम। स्याणी। टेंशन ना लो, ठीक सै? देख, इब तेरे हाथ में सै यो घर, ठीक सै? अर चल, रोटी घाल दे तू। ठीक सै, आ जाओ। बेरा नी आगे होगा के। माँ, क्यों निकालण लाग रहे हो थम? उनके किमे कोनी हुया, सही है वे बेबे। इस बात ने जितनी तगाजे तै मान लेगी ना, ना माँ। उतना ही फायदे में रहेगी। कौन है मेरा बेटा? किसकी चूड़ी पहराऊं तन्ने? मन्ने समझण की कोशिश कर बेबे। संभाल अपना आप ने। न्यू करे पार कोनी पड़े, समझना पड़ेगा तन्ने। मन्ने ना बेरा था मेरा बेटा इसा करेगा मेरी गेल। इतना प्यार करा करता, कदे मेरी बात नहीं मोड़ी उसने, चाहे झूठे आंसू भरता, पर न्यू मन राख्या करता कि माँ तू चिंता ना कर। आज वो छोड़ के चला गया। किसका के बिगाड़ा था उन? माँ, बस हो। क्यों ना रोए? क्यूकर बस करूँ? माँ। संदीप। ना रोवे। जाण आला तो चला गया। एक बात बताऊं, अपने मुसीबत गल में घाल गया। एक बात बताऊं माँ, या लुगाई जिस दिन तै इस घर में बड़ी है ना, उस दिन तै इस घर की सुख शांति चली गई। अर रह्या खोया मेरा भाई भी चला गया। इसका क्या फायदा? किसी बात करे तू? अरे चाहे बेशक सामाजिक तौर पर ब्याह ना होया हो, पर अगला अपनी बीरबानी मानना था इसने। अगला मानना था, अगला माननिया चला गया माँ। इसका क्या करेगी तू ही बड़ा है। देवर, ये सब कुछ क्यों बोलने लग रही हो? जिस दिन जिसकी आ रही हो ना, उसने जाना पड़ा है। अर एक दूसरा पे ब्लेम गेरा थे क्यों है कि इसका दुख कोनी पता नहीं जाण का। भाभी। इससे ज्यादा दुख तो किसी का कोनी। भाभी, इसा दुख की कोई जरूरत कोनी मन्ने। अड़ै आके रोना गेर राख्या। जा सकै है इस घर तै। अर मैं जी तो इसा करे इसके हाथ पकड़ के मैं बाहर ना बगा के। यो टाइम है ना ये बात करने का कोनी, समझे? ना करो इसी बात बेटा, इसका के कसूर है? मानती क्यों कोनी, कसूर क्यों कोनी इसका? आंधी कळ्या हुई थी, या घर में भी कोनी बड़ी थी, उससे पहले तो कळ्या शुरू हो गई थी। तू न्यू कैसे? किसका के कसूर है? हो किसका कसूर कोनी? इसका ऐसा। आखिर में लुगाई ए पिसै है बेटा, चाहे इसमें या होई, चाहे मैं होई, मर्द तो चला जाए, लुगाई। ठीक ठाक था कहती, हैं? अर उसके गेली एकदम या कहानी। तो इसने के उसका गला भिंच्या है रे? इसका के कसूर है बेचारी का? हाँ, इसका एक कसूर है, अक या बिना बताए ब्याह कर आई। बस मैं इस बात तै नाराज थी। तो इसका के करेगी बड़ा? बाकी तो बेटा, थी तो मेरे छोरे की बहू, तू इसा व्यवहार ना करे इस गेल्या। माँ, या थी तेरे छोरे की बहू, सै ना। देवर, यो सच ना बदला जावे। या इस घर की बहू सै अर रहेगी। अर इसा में ना लोग घाव के ऊपर मरहम लगा कर, अर थम नमक का काम करण लाग रहे हो। नमक का काम इसने कर राख्या है इस घर में आके। बोड़िया। मेरा भाई चला गया तो कौन बोड़िया? किसकी बहू? मैं ना जानदा किसे ने। माँ, समझा ने, बाहर लोग सुनते होंगे, के सुनते होंगे नी, लोग बात बनाओ है। के बात, दो चार दिन होए थे आई ने, खागी छोरे ने, सीधी न्यू कहण लाग रहे सै। कम से कम थम तो अपनी जुबान ते ना बोलो। न्यू तो देख लो, अगली का आदमी मर रहा, थमने इसी इसी बात आण लाग रही है। बेटा, तेरा भाई था ना, तो इसका आदमी भी था। मत ना करे इसकी गेल्या इसा काम, मत काढ़े इन्हें घर तै। के करेगी तू माँ इसका? सर पर धर के नाचेगी, हैं? अरे या दिखेगी ना तो मन्ने मेरा भाई दिखेगा, और वो भी मरोड़ा, जिसका मैं दाग दे के आया था, हैं? चाहे कुछ भी हो। इस घर में रहण दूं? जिस दिन ये अपने आप न्यू कहेगी ना, अक मैं तो इस घर में ना रहूं, माँ, या उस दिन जाएगी, इससे पहले कुछ ना करना तन्ने। कोनी कह, कोनी कह, जिंदगी में भी कोनी कह। ना कहेगी ना, तो रह लेगी। रह लेगी? किसके सहारे? किसके सहारे रह लेगी? वो तो इसने देखना बेटा। सारा जीवन पड़्या है। मैं फेर कहूँ, तो आगे कोई इसी कहानी घट जाएगी जो समझ में ना आओगी। मैं कोई चारा कोना। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, इस कहाणी ने आड़े खत्म कर। यो जाण जूण का जिक्र ना करे। अरे, इसने जरूरत है हमारी। माँ, कित जागी है? मेरे भाई की जरूरत थी मन्ने, वो ना रहा। हैं? इसकी के जरूरत है? इसने कड़े लगाओगी, कड़े खड़ी करेगी, कड़े किसने दिखाओगी? सबने सबकी जरूरत हो बेटा। न्यू आंगलियां तै न्यू कोनी दूर करे जा। मेरे में इतनी हिम्मत कोनी, मैं भी इसने घर तै काढूं। अरे बेटा तो मेरा गया। मन्ने 1 घंटा हो गया पूछती ने, जवाब दे दो ना। थम अपने मुंह तै क्यों कहण लाग रहे हो अक इसने घर तै काढ दो? थारे के आगे का मांगा है के? क्यों बुराई लेण लाग रहे हो खामखा? बुराई कोनी, मैं ठीक कहण लाग रहा हूँ। अर एक बात बताऊँ, जो ईब है ना, ईब फैसला लिया जाएगा ना, वो बाद में ना लिया जा। तो इब माँ बाबू जीवे हैं, जो भी फैसला लेवेंगे ना, वो अपना आप ले लेंगे। थमने बीच में बोलण की के जरूरत है? और थारे तै बड्डा एक और है, वो तो ना बोलता? बावली सै के, वो तो अपना काम धंधा में बिजी सै। अर वो इतना स्याणा भी कोनी, भोला ए सै। पर बात या सै, मैं इस घर में इसने रहण कोनी दूं। अर जो मैं करण लाग रहा हूँ ना, सही करण लाग रहा हूँ। जै इब यो फैसला नहीं लिया गया, आगे खराब माटी हो जाएगी। सब ने है ना, इसका हर्जाना भरना पड़ेगा। खाली तन्ने मन्ने नहीं, सब ने, इस घर में जितने भी हैं। सारा घरक्यां ने के दिक्कत हो जाएगी, इसी के बात होगी? और वा एक बात बताओ, जब दिनां बाद में माँ बाबू जो भी फैसला लेंगे, वो अपना आप ले लेंगे, और घर ने रहना अक ना रहना, उनने सोचने है ना। और रहो भी किसका सहारा की, वो तो बाद की बात है। थम दिनां भीतर ये बात क्यों करण लाग रहे हो? क्योंकि मन्ने मेरा भाई खो रखा है, वो भी तो इस लुगाई का आया पाछे, उस लुगाई का आया पाछे। मन्ने बेरा उसने के खो रखा, के नहीं, ठीक सै? थमने तो किमे घणा ए बेरा लाग रहा है। थारे ही दिक्कत हो रही है, औरां के तो दिक्कत कोना हो रही। मन्ने कही थी तेरे बात के थमे कहो, इसने घर ना, ना रहण दो, घर ना, ना रहण दो। तो मैं ठीक कहण लाग रहा हूँ, मन्ने कही थी तेरे ते, या 13 ताली है, थारा भी दिमाग पर, तो ऐसा कुछ करे थारा दिमाग पर इसने ऐसा फितूर बांट दिया कि या सही है, या आड़े राखणी पड़ेगी, है ना? ना, थम सही हो, हम तो सारे गलत हाँ। सही है, राख ले। ना के चल रहा दिमाग में? राख ले तू। मैं तो राख रही हूँ, पर थम चुपचाप रह जाओ। काल ना कोई बात आगी ना मेरे ऊपर, नू ना कहिए सर पा के बैठ के, हाँ के नू हो गया, फलाना हो गया, यो के हो गया, या उस दिन काढ दिया तो ठीक रह। मैं जो करूँ हूँ ना, सही करूँ हूँ, समझदार हूँ। ठीक सै, कर लियो जो कुछ करना है। और जो कुछ करेंगे ना तो माँ बाबू ही करेंगे। थारा कहण तै ना करे, और ना थारा कहण तै घर तै काढे उसने। तो थोड़ा सोच समझ के बोल लो, के बोल लो थम। चाला कर रख्या किमे, नू बेरा कोनी खराब माटी हो जाएगी पाछे। चौधरी साहब, कदे सपने में भी ना सोची थी अक या बात बन जाएगी। इसी के बिजली पड़गी, सारे दुख म्हारी छोरी के लाग गए। बेरा कोनी पाटै जी, अर होणी नै कौण टाळ सकै सै? इब को थारे हाथ में ना, को मेरे हाथ में ना, ये तो भगवान की मर्जी सै। जीणा मरणा तो भगवान नै लिख राख्या सै। म्हारे के थोड़ा दुख सै, अर म्हारा छोरा भगवान नै प्यारा हुआ, उम्र भी के थी। छोरी का के राह होगा इब? इस काण की तो कुंवारी हांडै है, अर इसके यो तो भला क्या विधवा होगी। राम राम जी, राम राम। ये के बन गई म्हारे गेल? इसा के के बताऊं जी, के बन गई? उसके नाम का दाणा पाणी उठ गया था। क्या मैं घालूंगी मेरी बेटी नै? मैं तो आप पे दुखिया की खाई पड़ी हूँ। मेरी क्या के पल्ले लाऊं मैं? क्यूकर डांटूं मैं? सब कर्मां का खेल सै, किसे के बस की बात कोनी। राम राम, राम बेटा। चौधरण, छोरा रे, अरे यो, थमने को क्या के सारे डांटा? हाँ जी, म्हारे तो दोनों बेटे, इनका बाबू, हम तो सारे टूटे बैठे हैं छोरे के जायां पाछे। छोरे के जायां पाछे। और के, भगवान नै बिपत्या इसी गेर दी। न्यू नहीं बेरा था अक या कहाणी बन जाएगी, कदे सपने में भी ना सोची थी। आज भी छोरा होया है, आज भी छोरा होया है। राम नै बेटी भी कोना दी। तमन्ना कित सै? तमन्ना भीतर है जी। मैं तमन्ना तै बात कर लूँ तो। कोई दिक्कत कोनी, दो क्यों चाहे हाँ। कितनी ही कर ले आपकी। ठीक सै जी, ठीक मिल ले और के, बात कर ले। श्याणा, या तो संदीप के बारे में कहवै है। संदीप तो ब्याह रख्या है, अर जेठ के पल्ले कौन लाया करे? श्याणी, या बात तो मेरे भी समझ में कोनी आई। न्यू कह सै छोरा रह यार, या के बात कहेगी? सारी बात कहेगी, घुमा फिरा के तन्नै साफ साफ अक्षरां में समझागी। अक यो रह्या, इसके पल्ले ला द्यो, एक का तो गया है। श्याणा, मैं अपने बड्डे छोरे का घर क्यूकर उजाड़ दूं? एक का तो गया, नाश हो लिया, दूसरे का अपने हाथां क्यूकर बर्बाद कर दूं मैं? बर्बाद तो स्याणी हो रहे सां, हैं? देख, छोटा सा काची कली कटगी, के किमी कसर रह रही सै बर्बाद होण में भी। अर फिर एक बात बताऊं तू, देवर हो नै उसके पल्ले लाया करे सै, जेठ के पल्ले किसे नै लाई भी सै आज ताईं? या चौधरण किसी बात करण लाग रही सै? वो तो वा जाणै के उसका मन जाणै, बतला लेण दे माँ बेटियां नै। देखो के के रहवैगा अर के के ना रहवै। बतला लेंगे। तमन्ना, बेटी। हाँ माँ। ठीक सै तू? हाँ, ठीक सूं। तन्नै कितनी बार हो ली? मैं तो इब्बे आई थी। न्यू बता, यो के देखण लाग रही हूँ मैं? के देखण लाग रही है? तन्नै नहीं दिखदा कुछ? तू विधवा भी अर छोरा भी जीवै, यो के माजरा सारा? मैं न्यू पूछूं हूँ, तू संदीप के होंदे जिंदे यो विधवा वाला भेष क्यों बना रही है? माँ, मेरा ब्याह संदीप गैल कोनी होया। तो? उसके छोटे भाई गैल, सोमू। पर अपणा घरां तो संदीप पे गयोड़ा था। छोड़े ना माँ, के गड़े मुर्दे उघाड़ेगी। क्यों, के बात है? उसने किसी और गैल ब्याह कर लिया था अर मन्नै इस घर में आणा था, ज्यां तै मन्नै सोमू गैल ब्याह करया। अर इब वो मर गया, मेरे किम्मे फर्क ना पड़ता। मैं आई थी संदीप की खातर इस घर में, वो भी आड़े ही है अर मैं भी आड़े ही हूँ। मैं खुश सूं, ठीक सूं। बेटी, जो भी कदम ठावै, सोच समझ के ठाइए। सोच समझ के ठाण लाग रही हूँ माँ। मेरा तो समझ तै बाहर सै बेटी। मैं तो एकदम सहम गई थी संदीप नै देख के ना। हाँ, तेरी सासू आगै तो किमे कह्या कोनी। फिर माँ, मैं तमन्ना तै ही बात करूँ हूँ। किमे कोनी बोल्या होगा ना, नजर भी ना मिलाई होगी। ना, राम राम तो करी थी, पैरां कै हाथ भी घाल्या था, पर और किमे ना बोल्या। बोले भी क्यूकर गा माँ, उसका मुंह सै? उसने जो मेरी गैल करे है ना, उसका भी वो ही हाल करूंगी मैं। जिस तरियां मैं तड़फूं ना उसकी खातर, न्यूए वो तड़फेगा जिसने वो चाहवे है उसकी खातर। बेटी, कर्मां की लेख सै, मालिक जो लिख दे है। ना, ना, ना माँ, सारी हाण कर्म और किस्मत काम ना आया करे। कुछ इंसान ने खुद भी करना पड़े है, जो मैं करण लाग रही हूँ अपनी किस्मत बदलण खातर। बेटी, तेरी जिंदगी है, फैसला तू आप करेगी, पर मैं तो न्यू कहूँ थी, एक बार मेरे गेल चाल घर ने। के करना उड़े जाके? मैं ना जाऊँ माँ, आड़े ही रहूँगी। और तेरे तै कितनी बार तो कह ली, मत ना चिंता करे, आराम तै रह और खुश रह। चिंता तो सही है बेटी, मैं भी माँ हूँ, पर इब तेरे तै मिल के ना, न्यू मेरा मन और ठंडा हो गया, अक मेरी बेटी कमजोर कोनी। ठीक सै। बार वा कहवे ना, अक ले जा इसने थोड़े दिन, नाट जिए। चौधरी, छोरी कानी देख्या कोनी जांदा, मेरा तो भीतर भर आया। मन्ने देखे ना, मैं बेटा भी खोए बैठी, अर बहू ने भी इस हालत में देखण लाग रही, मेरे जी पे के बीत रही है। पर जोर तो ना चले भगवान आगे। वाए चौधरी साहब वाली बात सै, मरना जीना अर ये बीमारी सब मालिक हाथ में है। भगवान तै कुछ ना करया जी। सुण्या था अक उसके घरां देर है, अंधेर कोन्या। पर मेरे तो देर भी ना दिखाई अर अंधेरा भी कर गया। म्हारा तो किसे तरियां साथ नहीं दिया भगवान ने। जिस उम्र में बालक खेल्या करे, कूद्या करे, उस उम्र में मेरा तो जा लिया। कोई बात ना जी, सब्र बड़ी चीज है। मन्ने भी देख ल्यो, इब छोरी के घाल्यां पाछे एकली ओड़ घर में क्यूकर रही होंगी। बेट्यां का ही चांदणा होया करे। अर फिर थारे तो दो बेटे और सैं, मैं क्यां में बाड़ूंगी इस छोरी ने? जै ले भी जाऊंगी तो हमने कोई डाटणिया भी कोनी। इसी ए मैं अर इसी ए बेटी, दोनों माँ बेटी रो रो के बावली हो जांगे। तम तो छाती के लागे न, अर डाट भी ल्योगे, अर लोग हांसी करेंगे, न्यू कहेंगे, "माँ तो रांड थी, बेटी भी रांड होगी।" मन्ने तो छोरी ने ले जांदे भी शर्म आवे। क्यों ले जाओ? जड़े दो रोटी और खा हैं, इस ती नहीं देंगे के? देख लो जी। छाती के लाग राख लूंगी। देख लो जी, थारे तो दो बेटे सै, मेरी छोरी का सिर ढकण कुण सा कानी करोगे? इब तो मेरी बेटी का थम आसरा सो। किसी बात करे चौधरण, दो छोरे हैं। अरे मेरे दोनों छोरे ब्याह रखे हैं, मैं इस बाबत अपने छोरां ने क्यूकर उलझाऊंगी? न्यू तो देख, ब्याह थे, क्यूकर डाटूंगी मैं? चौधरण, तमने ये बात कही किस तरह? थारा मुंह पाट्या किस तरह? तो मैं क्यां में बाड़ूंगी मेरी बेटी ने, न्यू हम तो उड़े उलझ के खड़े हो गए थे जब आपने न्यू कही छोरा तो सै। देखो जी, मेरी छोरी थी वा, जब तक मन्ने ना ब्याही थी, इब वा थारी अमानत सै। हमारी अमानत सै, हम रखांगे ना अपने घर में। उसके धक्के मारोगे या छाती के लाओगे? इसा नहीं है कि थारा छोरा मरया पाछे मेरी छोरी का रिश्ता अड़े तै खत्म हो गया। मेरी छोरी की डोली उठी थी ओड़े तै, अड़े तै अर्थी उठनी चाहिए। चौधरण, हम वो थारा काम सै जी। तेरी बेटी खातर न्याय पाणी जरूर करांगे, पर मेरे छोरयां ने धर के नहीं। हाँ। ठीक है, हाँ, वा ब्याहणी होगी ना किते, हम ब्याह देंगे। अरे पर मेरे बालकां का घर क्यूकर उजाड़ दूंगी मैं? चौधरण। और दोनों ब्याह रखे, इनके बता किस तरह पल्ले ला देंगे? ये कोई हिसाब की बात कोनी। ला देंगे। ब्याह वाली बात भूल जाओ जी, बे उसकी माँ जी वजह इतनी नौबत आ गई ना। अगर आपकी बेटी है ना, तो आप ले जाओ, आप ब्याह लियो। अरे मैं तो इंसानियत के नाते राखूं थी उसने। हाँ, कोई बात ना, मेरा बेटा मरया, उसमें उसकी क्या गलती है? मैं दोबारा ब्याह कर दूंगी अपनी बेटी का, पर जब आप इस तरियां की बात करो ना, तो चौधरण हाथ जोड़ के प्रार्थना है, अपनी बेटी ने बेशक ले जा। मेरे छोरे इतने फालतू कोन्या, अक मैं वो पल्ला इन तै ही उड़ाऊंगी। एक बात बता मौसी, म्हारे तो दोनों आके ब्याह हो रहा, दो बहू आ रही म्हारे, हर एक के दो कुकर रह जाएंगी। देखो जी। कौन सी मतलब वाली बात है? खुद समझदार सो तम इस चीज में तो। हाँ जी, मैं समझदारी वाली बात करूँ हूँ कि आपका दो बेटे हैं, दोनों में तै कुण सा ए करो मेरी छोरी कानी, पर मैं लेके ना जाऊँ मेरी छोरी ने एक तलाक तै। कमाल हो गए भाई। करड़ा काम। किसका कानून है यो? अक बेटियां गेल्या ब्याह थे, गेल्या मैं तीसरी ने बैठा लूंगी। अच्छा चौधरण, तम तो बेटी के मोह में इतनी पागल होगी, अक नू कोन सोच दी, अक इनका बहू सै, अर दो दो बहुआं ने किस तरह रखे, इनका घर कोनी उजड़ जाएगा के? मेरी बात सुनो, बेटी का मोह तो तमने देख्या ही ना है, ना मैं और भी कुछ कर जाणू थी। और कुछ ना कर सकती। सुनो, मेरी बात सुनी भाई। पूरी ना हुई है जी, इब्बे मेरी बात पूरी ना हुई है। मन्ने तो आई ने जिब्बे नाम टेक दिया था, आगे संदीप रहा। एक और बात, मेरी छोरी उलगी ना है। तो उलगे मेरे भी ना है। चौधरण, जिस बल तम कहो ना, मैं उस बल ना बोलूं। मेरी छोरी माँ बनने वाली है और वो वंश थारे घर का सै। जिब्बे मन्ने तावल करके ब्याह करवाया था, पहले अपने छोरे ने काबू में राखे होंदे। तो गलती तो इतनी है तेरी छोरी की भी है, मेरा छोरा तो नहीं बड़या होगा ना तेरे बात सुनो, मन्ने अपना फैसला सुना दिया, और ईब जो तम चाहो, वा मैं ना होने दूं। कौन से कानून में लिख रखा है यो फैसला? धक्के मार के काढ दो। मेरी छोरी के पेट में बालक सै, आगे तम सोचियो और मन्ने नाम दिया टेक, अक संदीप कानी कर दो। और जब थम न्यू सोच दो, स्याणे बन जाओगे, तो रांड और सांड बेरा कोनी के कर दिया करे। तो चौधरण, या कौसी बात होई? हैं? माँ, माँ, मैं ना मानूं इस फैसले ने। अरे यो कोई फैसला ना होंदा कि मतलब मेरा बहू रही और फिर मेरा पल्ला उड़ाओगे। माँ, मैं उस दिन कहूँ था ना कि इसने काढ दे घर तै, खराब माटी हो जाएगी ना इस घर की। इसी इसकी माँ सै अर इसी या थी संदीप। जो मेरा भाई ने फंसा के आड़ै आगी, अर इसकी माँ कहेगी ना, रांड और सांड किमे कर सका है। संदीप, ये मेरी बात ध्यान से सुन बेटा, तू अपने भाई तै बहुत प्यार करया करता, और आज तेरे भाई का बालक सै उसके पेट में, न्यू सोच ले, अक म्हारा दूसरा सोमड़ है। बेटा, तेरे हाथ में है सब कुछ, तू बचा सके है हमने, और कोई भी रास्ता नहीं। हम उस तै कोनी डरते, वो रांड सांड के करेगी, हम उसकी बात तै कोई दुखी कोना। बस इब मन्ने सोचना यो है, अक इस बालक ने किस तरह बचावांगे। माँ, तन्ने तो हाथ जोड़ दिए, मैं किस किस का आगे हाथ जोड़ूंगा आगे जाके? हाँ, कि मन्ने मेरा भाई की बहू तै ब्याह कर लिया और जिसमें वो मेरा पहले तै ब्याह हो रहा था। माँ। समाज में रहना है माँ मन्ने। माँ, हाँ मौसी, रिश्ते का खेल बना के गई सै, खराब माटी करके गई है। आप इन्हां अलग अलग पाड़ के गई सै वा, या बात कह के ने। भाई। वा बात ने बिगाड़ के ना गई। बिगाड़ के गई माँ। वा सुधार के गई है। सुधार के? वा न्यू बता के गई है हमने, अक थारे घर का अंश है, इब तम जाणो, थारा काम जाणे। और बेटा, देख, तमने लगेगा कि म्हारी माँ गलत बोले है, पर अब जब तम मेरी जगह खड़े होकर देखो, यो फैसला तम भी कर सको माँ। थे, पर मन्ने माफ कर दे बेटा। माँ, मन्ने माफ कर दे। मेरा इतना बड़ा कालजा ना है कि मैं जगह जगह में मेरे जवाब देंदा हांडूंगा, हैं? और मैं के मुंह दिखाऊंगा? माँ। बेटा। वो रिश्ते नाते तोड़ गई, पर तू तो ना खराब करे। उनने कोनी बेरा। अरे, मेरा सोमड़ा है उसके पेट में। अरे, ठीक है तेरी माँ, समझा कर बेटा। अरे, वो अपने घर की बहू सै। और फिर मैं उसने मेरी बहू बना लूं, हैं? अरे, जिसमें के मेरा पहला ब्याह हो रहा, मैं दो दो रख लूं। वाह बाबू, यो कौन सा न्याय कर दिया तमने? बेटा। हैं? मन्ने तो आज ती सुण्या न, देख्या न। अरे, हमने भी कोन देख्या, सुण्या, लेकिन बेटा, मजबूरी सै। अर न्यू सोच ले, म्हारा छोरा है ना, उस बालक के रूप में आण लाग रहा सै। तो न्यू करो। ना, ना करे बेटा। फिर अपने है ना, भीतर जाने की तैयारी कर लो सारे, क्योंकि उसकी माँ। मैं एकला जेल काट आऊंगा, इससे ठीक, ये सब तै बड़ी जेल है। बेटा, एकला कोनी, सारा कुणबा है ना जेल में जागा। थारा हाथ जोड़ूं, यो अन्याय ना करो। सुनीता बेचारी के सोचेगी? ठीक है भाई। बेटा। पर म्हारे बारे में कोई ना सोचियो। माँ। सुनीता बारे में सोच लियो भाई। अरे, हम तो जिंदा जी मरे पड़े सां, और क्यों मारण लाग रहे सो? बेटा, तू समझदार सै। ये कई बार इसे हालात हो जा सैं, अक आदमी ने मजबूरी तै समझौता करणा पड़े सै। बाबू, यो कोई या एक मजबूरी समझ। समझौता कोनी यो कोई। न्यू मुंह लुको के क्यां खातर खड़े हो? स्यामी खड़े हो ना, अक कोन्या हिम्मत स्यामी खड़े होण की, स्यामी देखण की, एक नजर मिलाण की, ज्यांतै नजर चुराण लाग रहे हो के? अरे कम से कम थारे मन में या बात आ रही थी कि या मन्नै राखणी है अपणे, तो मेरे तै पहली मुंह माथा फूंक देते। के बात, के तू भी न्यू चाहवै थी के वा मेरे पल्ले लाग जा, हैं? तेरे तै पहले बता दूं। चाहूं थी। मेरे सपने थे के? मैं कौन, हाँ, थारे सपने थे। ज्यांतै तो तम जोर जोर तै रुक्के मार मार के कहो थे कि इसनै घर तै काढ द्यो, घर तै काढ द्यो, ताकि दुनिया की नजरां में, घर क्यां की नजरां में अर मेरी नजरां में तम आच्छे बणे रहो। इस मारे तम फंड करो थे, दिखावा था ये सब कुछ। मन्नै कही थी पहले, मन्नै पहले न्यू ही कही थी, जै या घर तै नहीं गई ना, खराब माटी होगी और तू रोवेगी। हाँ, वो बन गया। तो इसका मतलब मन्नै राख राखी के? हाँ, अगर यो तन्नै राख राखी। लिया है, एक बार तो सोच लेण दे कम से कम। अरे एक बात बताओ, वो बड्डा भाई भी तो है, उसके तो पल्ले ना लगाई है, पल्ले थारे ही क्यों लगाई? इसका मतलब थारी कोई बात चल रही ना। हाँ। और उस दिन मैं छात पर खड़े थे ना, उसे दिन थारे तै या बात क्लियर कर लेती ना, पूछ लेंदी ना, तो के बेरा मन्नै बेरा लाग जाता कि थारा दोनों का भी पहली चक्कर तो ना है। एक काम कर, नीचे जा, माँ और बाबू के छाती में टक्कर मार, मन्नै किमे ना कह। माँ बाबू तै मैं क्यों बात करूंगी? मैं के माँ बाबू के गैल आ रही हूँ, एक उसको उनका घर, मन्नै तो घर वे लेण भी तो गए थे गेली, हैं? तू तो इस तरह करण लाग रही है, जाणै तो मैं राजी था उससे ब्याह करके। अर मैं पहले कहूँ था, न्यू ही कहूँ था मैं कि या लुगाई खराब माटी करवावेगी इस घर की, खत्म कहाणी करेगी। आई थी उस दिन तै झा झा हो रही है, आज तई खत्म कोनी हुई है। मेरा भाई भी चला गया और जागा एक आधा और भी, मैं पहली बताऊं। फिर तो मेरा ही नंबर है, मैं ही चली जाऊं, कम से कम तम तो सुख शांति तै बस ल्योगे। अक मैं ही चली जाऊं इस घर नै छोड़ के। मन्नै नू ना बेरा था कि मेरे करम नू फूटेंगे, मेरी जिंदगी नू खराब होवेगी। अर मन्नै के बेरा कि मेरे गैल के होण आला, मैं उस दिन मैं ही नाट जांदी कि रहण दो, तम जो फैसला लेण लाग रहे हो वो सही लेण लाग रहे हो, पर मन्नै के बेरा के दुविधा मेरे ऊपर पड़ेगी, परिवार के ऊपर कोना, मेरे ऊपर आ रही है। मेरे तै पूछ के देखो कि मेरे पर के बीत रही है। और मेरे तै पूछ के देखे ना के मेरे पे बीत रही है, हैं? तै लुगाई होके जगह जगह बैठ के सारा घर रो तो लेगी, मैं रो भी ना सकदा। तम तो राजी हो रहे हो, हाँ। रोणा क्यां खातर है? दो दो लुगाई तो होगी बे, तम तो यही चाहो थे ना। प्रोग्राम कर राख्या मन्नै तो, डीजे बुला राख्या सै, इब नाच गाणा होगा, क्यों मेरे दूसरी बहू आगी। सैनी, तेरे तै उम्मीद ना थी है मन्नै कि तू तो ये बात करेगी। तो उम्मीद तो मन्नै भी ना थी थारे तै। तो मन्नै तो कोनी बात कि उसका पल्ला पकड़ा। अर ना इतनी के कहूँ और के नहीं तेरे तै, मेरे खुद के समझ में ना आ रही। समझ में तो मेरे भी तो ना आ रही नहीं कि मैं थारे तै के कहूँ, के शिकायत करूँ और के कह के अड़ रहूँ मैं, किस हक तै रहूँ? किस हक तै? मेरी लुगाई है, तेरी गेली सात फेरे लेके आ रहा हूँ, तू रहेगी मेरे घर का तै भी पहला तू है, फिर भी तेरे समझ में कोनी आंदी। ये तो मेरे बढ़िया तरियां समझ में आ गई, बहुत बढ़िया तरियां समझ में आ गई। जो भी फैसला लिया है, बहुत बढ़िया लिया था हमने, बहुत बढ़िया करया यो। मन्नै फैसला कोनी लिया, यो मेरा फैसला कोनी। तो नाट जाओ ना फिर, जरूरी थोड़ी ना। नाट रहा था, नाट रहा कती साफ। इब फांसी खा जाऊं के, हैं? तू किसके सहारे लागेगी? मैं तो तेरी पूछूं। तो एक बार माँ बाबू तै बात करके देख लो। तू करके देख ले। भी तो है, उसका सहारा रह लेगी। और जरूरी थोड़ी ना किसी का पल्ला लगाओ जब बे रहवै। न्यू भी तो रह सकै है, काल नै उसका औलाद होगी, छोरा होगी, उसका सहारा जिंदगी कट जाएगी, अगर काटनी होगी तो अगली नै। उसकी माँ सीधी हिदायत दे के गई है, चाहे बडला का पल्ला लगाओ, चाहे छोटना का पल्ला लगाओ। पर बडला तो हाथ धो रहा ना, बडला तो किमे भी ना करे, क्योंकि हाथ तो तन्नै पसार राखे के आओ मैडम जी, मैं रहा तैयार है। सैनी, हद पार करण लाग रही तू। मैं तेरी खातर इतनी झझक करण लाग रहा हूँ। मैं तो अपणा खातर लड़न लाग रही, तो भी थमनै नू लागे है कि कितना हद पार कर दी, हद पार थम कर ली। हाँ, तो तू चिंता क्यों कर रही है? मैं न्यू कहूँ, एक मासा ही चिंता ना करे। मैं के दूर सूं तेरे तै, 2 घंटे का रास्ता सै, मैं तो यो आई। हाँ, कहवैं थे तेरे सासू ससुरा, और कर देंगे उसका नहीं। लत्ता उढ़ा के, सारे काम करवा के, फिर उल्टी आऊंगी। इतना उड़ै रहूंगी तेरे धोरै ही। फिर वही बात है। बेटी, तू तो बालक वाली बात करण लाग जाए। चिंता ना करे, मैं या आई। अर सारे काम करवा के, अर फिर डिगूंगा उड़ै तै। अर कोई कहेगा किमे, उसनै देख ल्यूं मैं। ठीक है, ठीक सै तो। तो जाणा ही पड़ेगा। मैंने सोचा थी छोरी आप सुलट लेगी, पर मन्ने जाणा पड़ेगा। तमन्ना, एक बात पूछूं? बोल। तेरी माँ का ना न्यू कहणा अच्छी बात कोनी कि तन्ने संदीप कै बिठा दिया। देख, वो ब्याह आया है, अर तू भी बैठ जाएगी तो एक म्यान में दो तलवार कोनी खटावां कदे भी। सुनीता, उसके दिल पे के बीतेगी है? अच्छा, तेरे तो बेबे किमे अब्बल ही जोर पड़ रहा है। नू कर, सुनीता नै तो तेरा आदमी कै बैठा दे अर मन्ने संदीप कै बैठा दे, फिर तो सही काम हो जाएगा। नाम लिया भी कोनी तेरे आदमी का, अर फिर भी कितना हेज दिखावे है। तमन्ना, बात हेज की कोन्या, अर ना बात मेरा आदमी या तेरा आदमी की। देख, तू ताजा ताजा विधवा हुई है, घणे साल कोनी होए हैं, अर उस देवर कै बिठाया जाया करे जो कुआरा होया करे। ब्याहे थाए देवरां कै कौन बिठाण लग गया? तो तलाक हो जाएगा उसका, रहेगी तो रह लेगी ना, तलाक हो जाएगा। तलाक क्यों हो जाएगा? दांव हो जाएगा। क्यों? तू चली जा अपणे घर नै। पल्ला मैं पकड़ूंगी, क्यों चली जाऊं? बेबे। बात सुण ले, जै घणी तीन दो पांच करी, तो जो मेरी माँ कह के गई है ना, जेल में चक्की पीसोगे सारे जणे। आई बात समझ में? तमन्ना, एक बार सोच तो ले, इसमें जेल आली कौन सी बात हुई? लागे तेरा समझ में ना आ रही। तेरा आदमी के पल्ले लाग रही ना, उसके बारे में किमे कह रही ना, क्यों जोर पड़ रहा तेरा इतना? फिर संदीप में ऐसा के है जो उसका घर बर्बाद करे तू? क्यों, के कोनी? के है बता? आदमी कोन्या वो? उसकै लुगाई भी तो है। फिर छोटा भी तो वो ही है। फिर? फिर वो आस पड़ोस में, कुणबा में, रिश्तेदारी मोड़ देख दे रे, घर के घर क्यों उजाड़न लाग रही है? और सुनीता तलाक लेकर और किते चली जागी, जब के हो जाएगा? सुनीता क्यों चली जागी? उसका धणी जीवे है, धणी तो तेरा मरया नै, और लव मैरिज करके आई थी ना, तो थोड़ा बहुत तो राख, उस मरे होड़ा धणी की थोड़ी बहुत तो आत्मा नै शांति दे। अक जिंदे जी पर डोरे गेरेगी बे? लागे तू नू ना माने, 112 पे फोन मिलाणा पड़ेगा। आओगी ना चुई चुई करती गाड़ी। ए बेबे, ठीक सै, चुई चुई। थारे आगे पीछे याए धोस रह रही है ना, किमे करो, मन्ने के मतलब है। अबे ना मतलब था जब बोलना जरूरी था, माथा गरम कर दिया मेरा। और रही बात इस सुनीता की, इसका तो एक दो दिन बगे है, मेरी आंख्यां आगे आई ना है, फिर अपना आप निकलती दिखेगी, या तो दूर दूर तक नजर ना आवेगी। बेटी, इब तो राजी सै ना, सारे काम तेरे हक में होण लाग रहे हैं। हाँ माँ। जो राजी बोला था, उसके गैल राजी बोली हूँ, अर जो आकड़ था, उसके गैल आकड़ में बात करी। सारयां नै समझा आई सूं। इब तो बस न्यू राजी सै कि कद तमन्ना बाहर नै आवे अर कद हम चुंदड़ी उढ़ावां। फिर बाट क्यां की देखे है माँ? बाट तो बस तेरी ए सै, उन्नै न्यू कही है, लिया भीतर तै तमन्ना नै, उढ़ा देंगे लत्ता। तैयार हूँ मैं तो। अच्छा, मन्नै नू बता, उसका के करया जिसके गैल तन्नै ब्याह करया था? उसका? उसका तो मैंने ढंग तै इलाज बांध दिया। फिर भी मैं तो तेरी माँ हूँ, मेरे तै तो बता दे। घणी दवाई आवे है माँ, उसतै एकदम तै ड्रग्स मिला के दे दी मन्ने। हार्ट फेल हो गया, बेरा भी कोन पाट्या कि यो मारया गया है अक मरया है। बच गई मैं। एक बात तो सै बेटी, मैं तो थी ए स्याणी, तू मेरे तै घणी स्याणी सै। जब तन्नै ब्याह ही करणा था, तो तू मन्नै बता दे रे, मैं आगे हाथ पांव जोड़ ल्यूं अर इस गैल ही। आया था ना माँ वो घर नै हाथ मांगण खातर। हाँ, फिर? फिर? फिर जब तो तन्नै किमे जवाब ना दिया, फिर इसके घरक्यां नै धक्का करके इसका ब्याह कर दिया। यही तो मन्नै न्यू कहा था, रुक जा, एक बार तेरी पढ़ाई पूरी हो जाण दे। हाँ, तो बस वो पढ़ाई का चक्कर में सारा नाश हो गया और उसके चलते मन्नै यो सब करना पड़ा। ठीक सै, इब तो सारे काम सही हो गए। वो भी गया और तन्नै तेरा काम रह रहा है इब, सुनीता वाला। सुनीता का के करेगी? फेटी ना है, के तो वा घर तै भागती भूंडी लागेगी, अर ना गई तो उसका भी इलाज करना जाणू हूँ मैं। ठीक सै बेटी, जो भी करे सोच समझ के करिए। इब तू चाल, वो बाट देखे बाहर। ल्यो जी, इब क्यां की बाट सै? क्यां की ना जी बाट तो। जो काम करना हो तो करना है। बिल्कुल। मैं भी न्यू सोचूं थी, अक जो काम करणा है, उसमें वार क्यों करै, कर करा के नक्की करै, आगे काम पावै, आपने भी पावै और हमने भी पावै। सही कहो। 1 घंटा हो गया, के करण लागी? माँ, पहला तो यो काम करवा दिया, हाँ, फिर यो करणा ऐसा, फिर लेट करण ला रहे सो। भाई, इसमें के तावळ होती है, के तावळ दिखाण लाग रहे हो तुम? बताओ, थमने तो तावळ लागे बस, तावळ, तावळ। देखो, तावळ होई। अरे ना काम बेटा। करणा हो, करणा है। कुछ काम तावळ के हो हैं, और वो तावळे खत्म करने चाहिए। माँ। न्यू है। माँ। तावळे खत्म करने चाहिए, तने खत्म करना चाहिए था ना, वो काम ना करे माँ। हाँ। तै गलत करण ला रही है। यो कोई काम कोनी माँ, यो जबरदस्ती का रिश्ता थोपणा हो गया। उसकी जिंदगी बर्बाद करण लाग रही थी, और किमे कोनी। माँ! के करण लाग रही? के करो यो? है? जो कि हाँ? पकड़। ये मन्ने न्यू बता दे। के हो गया? अगर मेरा छोरा मारया था तने, तो तेरे पेट में बालक भी नहीं पावा। मारा था? छोरा मारया था? हैं? के करण लाग रही स्याणी? फिर तो तू इसका भी झूठा ढोंग कर रही होगी। न्यू करो, दोनों जणी चलो, और एक बार है ना, इन्हें चेक करवा के ल्याओ। इसके पेट में बालक, पेट में बालक सै इसके। पहले या बात तो बताओ, चल। मारा? हाँ, पूरी बात तो बता। मार क्यूकर दिया, कौन मार दिया? किसने मार दिया? मतलब, समूह की क्या हो गई? क्यों इल्जाम लगाओ छोरी पे? मारा है इसने। वो मुझे हार्ट अटैक आ गया। तो भाई गोली दी है ना। क्यों इल्जाम लगाण लाग रही है? पूरा जाबता बांध रख्या है। जुबान मत ना लड़ावे, काट के फेंक दूंगी तन्ने भी, तेरी माँ ने भी गाल में, समझ गई? और के कह थी, रांड लुगाई, तेरा के कर जाणा है? जा, छुट्टी है तेरी। तेरे पर जो होता हो ना, तू वो कर ले, पर जब मैं करूंगी ना, फिर कित बड़ेगी। माँ, तू ना करेगी, करूंगा मैं। अर इसकी खरा माटी। मैं एक के बात खातर चुप था कि मेरा घर उजड़न लाग रहा है, इसकी खरा माटी होण लाग रही है बस। ना तो मैं इसने बता दूं और कि मैं के चीज सूं अर के नहीं। अरे डूब के मर जा, और डूब के मर जा तै जो इसकी माँ है। मैंने कही थी ना कि दोनों माँ बेटियां के एक से लखण सै। अर स्याणी, तेरे तै भी बात मैंने लको राखी थी, और वो आज बात खुल जानी चाहिए। इस तै मैं ब्याह तै पहली प्यार करया करदा। मेरे ब्याह की बात करी घर नै, पर ये नाट गए, बोला कोनी करना। और बढ़िया हो गए, नाट गए, ना तो या तड़कै नै मन्ने मारे, मेरा भाई ने तो खा ए गई थी। और सुनीता, तू के सोचा है, या सोमड़ की बहू बन के आई है? सोमड़ तो जरिया था इस घर में आण का, आई तो या इसकी मारी थी। हाँ, इन्हें बता दी थी। जो खेल रच्या है ना, वो मन्ने आज न्यू बेरा पट्या अक मैं इसकी माँ धोरै जाण लाग रही थी, और जब ये कमरे में दोनों बात करती पाई ना मन्ने, तो मैं बाहर खड़ी होगी, ना तो आज भी असलियत का बेरा ना पट्टा है। संदीप, ब्याह कर ले, इसकी माँ की मन की चाही हो जा। मन की चाही तो इसकी होंदी। वो कह ना माँ। मन की चाही होगी, कुकर होगी, मैं बताऊंगा। हैं? इन्हें करया रिश्ते का मजाक, ठीक सै ना? ही वो मजाक, मजाक पुलिस वाले उड़ाओगे इनका। तमने वा कहावत कोन सुनी, ले लाडो फेरे, यो मर जा तो और बतेरे। तो यो एक काम करो ना तो माँ बेटी। मैंने तो अपनी बेटी का साथ दिया है, इसमें मेरा क्या साथ दिया यो? माँ है। अरे माँ न्यू सोच्या करे, अक जो होगी सो होगी मेरी बेटी गेल्यां, हैं? उसका किते घर बसाऊं, न्यू नहीं अक ब्याह थे अक थोपूं। तो मन्ने भी यो सब अपना प्यार खातर करया। तन्ने प्यार करया ही कोन्या। प्यार करेगा ना जो बंदा, हमेशा उसकी, दूसरे की खुशी चाहेगा, ना कि उसकी जिंदगी में दखल देगा, ना कि उसके घर ने उजाड़ेगा। प्यार, यो तू प्यार कह के इसने, यो पागलपन हो है, यो दिमाग ने भसड़ करण का नतीजा हो है, समझ गई? अब उसका उजड़ जा, वो मेरा हो जा। माँ, न्यू मेरा ना होया करे। प्यार करण लाग रही है, तो इसके चक्कर में तो या मन्ने मार देती। हाँ, तो शुरुआत तो कर दी अगली ने। अगला नंबर तेरा था। शुरुआत कर दी। भाई, एक है, इसका तो एक ही काम है बस। इब इनके लिए कहा सुनी कुछ नहीं, पुलिस में दो। मिला बाबू फोन। गलती हो ना बेटा। गलती होगी। इतना बड़ा धोखा। अरे हत्यारण सै या। हमने पुलिस में ना दे। तुमने मार दिया इसने। अरे। जनाब। अरे मेरे सोमड़ ने के बिगाड़ा? आइयो जी रानी, बिल्कुल। हाँ, दीपक बोल रहा जी मैं। के बिगाड़ा था मेरे बेटे ने? दीपक जी। माफ कर दो। अरे मेरा छोटा एक नहूँ का रिंगटा, और इसने वो फंसा लिया और जान तै मार दिया। अरे बकस देती उसने, छोड़ के चली जाती। रोण का कोनी, हर बात बताऊं? प्यार, जो तू प्यार करे, वो उस तै करूँ मैं भी। क्योंकि मेरे घर क्यां जो फैसला करे, वो ठीक कह्या करे। घर के अपने बालकां की भलाई सोच्या करे। अरे मैंने, मेरा फितूर था ना, वो जो दिमाग में था गंदापन, वो सही लिकड़ गया। भगवान भी देगा, पुलिस भी देगी। मैं लेके जाऊँ इन्हें, ठीक सै। इन्हें सजा मिला तो के हुआ, मेरा बेटा थोड़ी ना उल्टा आ जा। माँ, मन्ने माफ कर दे, सारा किमे मेरी वजह तै सै। जब मैं इस छोरी ना पसंद करदा, ना प्यार करदा, तो आड़े तै बात कोनी होंदी मेरा भाई। संदीप, तन्ने भी रिश्ते का मजाक बना दिया ना, खो दिया ना मेरा बेटा। अरे जब तन्ने सारी बातां का बेरा था, तो जब या इस घर में आई थी, जब भी तू बता सके था कि माँ, पहले या कहानी हो रही है, अरे सोमड़ इसने ले आया, तो हम सावधान रहते। माँ, मैं डरूं था कि सब किमे नहीं खूज्या, पर माँ, मेरी गलती है, मैं मानूं, सारा करया कराया मेरा है। बेटा, तेरी छोटी सी गलती ने है ना, देख कितना बड़ा नाश कर दिया। जै या बात हमने पहली बता दिया ने, तो ना या कहानी बननी थी, अर म्हारा छोरा आज म्हारी आंख्यां आगे होणा था। बाबू, जब मैं पहले ही बता देंदा, तो या स्टोरी आड़े तै थोड़ी ना पूंचनी थी। अरे इन्हें थोड़ी ना बेरा पटता। हाँ। अब स्टोरी में आगे होया के है, ये सब घर पड़वाण की बात होया करे, गद्दारी होया करे। अरे जिसका नहीं हो सकता तो बंदा नहीं हो सकता, क्यों जबरदस्ती करो हो? और जो माँ बाप रिश्ते बनावें ना, वो न्यू कोनी बनाते, सोच समझ के बनावें हैं। उन्हें अपने बालकां का भविष्य दिखे है। माँ बाप कदे भी किसे बालक ती गलत कोनी सोचे। अरे जो 19-20 साल ती अपने छत्र छाया के नीचे पाले है, उसने जांचे है, परखे है, वो न्यू कोनी होता। सारी जड़ां में तै लिकड़या ओड़ है। तो भाई, म्हारा समझाण का एक यो ही तरीका था, आप तो ही समझ